ए काय बे? ये। ए काय हे? हाँ, तुम्हारा दाढ़ी बहुत बाढ़ता है ना पापा। हाँ, तो बाढ़बे करही, कैसे करबे? ब्रश में बहुत खर्चा हो रहा है। हाँ। हाँ, इसलिए इसको ब्रश बना दिया हूँ। तो एमे कैसे करहूँ भाई? हाँ, गेजड़ा तेरे मुंह में लगाऊंगी, इसमें गेजड़ा उड़ाऊंगी। रंग रंग के सोचत रथे। पापा। हाँ। वाह, तरिया डहन गे रहूं नहीं। हाँ। तहन पड़वा। अरे, पड़वा? कैसे करना? अरे। पड़वा पापा। हाँ, हाँ। अरे, नरियात रहा रे। नरियात रहा। हाँ। ओ। कैसे हो रे? गलम गलम, टप टप गोबर देत रहा है पापा। अरे। अउ उहू गोबर में कुहरा उड़त रहा है। का हे बेटा, जाड़ के दिन हे ना, जाड़ के दिन में ना पानी में कुहरा उड़ाथे, गोबर में कुहरा उड़ाथे, तेला हरे देखे ते। यहा, तभे कहाव पापा। हाँ, का कहा? ये गोबर के भीतरी में कोन अंगरा ल खुसेर दे हे कि? यही बात तोर दिमाग ऊपर मोला सोचनी हो जथे बेटा।